माती रचित सुसमाचार 8वां अध्याय। जे बेरा यीशु पहाड़ कर नीचे उतरलक तो बड़का भीड़ उकर पीछे होए लेलाई। और देखा, एगो कोढ़ी बीमारी भीरे आए के उकर गोड़ धैर के कहलक कि हे प्रभु, अगर तोय चाहबे तो मोके शुद्ध करेक परिस। यीशु हाथ बढ़ाए के ओके छुलक और कहलक, "मोय चाहन कि तोय शुद्ध हो जा।" और ऊ तुरते कोढ़ बीमार से शुद्ध हो गलक। यीशु उकर से कहलक, "केकरो से ना कहबे, पर तोय जाए के पुरोहित के तोर देहा के देखाव और जे चढ़ाए ले मूसा ठहरा है, उके चढ़ाओ, कि अबदिन मन कर लगिन प्रमाण हो कि तोय शुद्ध हो गेले।" जे बेरा यीशु कफरनहूम में आलक तो एगो सूबेदार उकर भीरे आए के उकर से अर्जी करलक कि हे प्रभु, मोर सेवक घर में एक अंगिया बीमार कर बाथा से मुरुक दुखी आहे। यीशु उकर से कहलक, "मोय आए के ओके बेस करबो।" सूबेदार जवाब देलक कि हे प्रभु, मैं एकर योग्य नाखो कि तोय मोर घर कर छाइन नीचे आबे, पर मुँह से एकला कही दे तो मोर सेवक बेस हुई जाई। काले कि मोय हो दोसर अबदिन कर अधीन में आहो और सिपाही मान मोर हाथ में आहाय और एगो से कहन जा तो जाएला और दोसर से कहन आओ तो ऊ आवेला और जे बेरा अपन सेवक से कहो ना कि ई कर तो ऊ करेला। ई सुन के यीशु चक्रित होलक और उकर पीछे जे आए रहे, उमन से कहलक, "मोय तोहरे मन से सच्चे कहथन कि मोय इजराइल भर में ऐसन विश्वास केकरो में नहीं पालो। और मैं तोहरे से कहथन कि पूरब और पश्चिम से ढेर अबदिन मान आए के अब्राहम और इसहाक और याकूब कर संग स्वर्ग राज में भोज करे बैठबाई, पर राज कर छुआ मन के बहरे अंधर में फेंक दिवाल जाई, हुआ कांदेक और दांत किटकिटाक हुई।" ताले यीशु सूबेदार से कहलक, "जा, जैसन तोर विश्वास आहे, ओसने तोर लगिन होग।" और उकर सेवक ओहे बेरा बेस होई गेलक। यीशु जे बेरा पतरस के घर में अलग तो ऊ पतरस के साइज के बोखार से सुतल देखलक। ऊ उकर हाथ छुलक और बोखार तुरते उतर गेलक और ऊ उठ के ऊ मन कर सेवा सुसर करेक लगलक। जे बेरा साँझ होलक, ताले ऊ मन उकर भीरे ढेर अबदिन मन के अनलै जे मन में दुष्ट आत्मा रहे और ऊ आत्मा मन के अपन वचन से निकलाए देलक और सब बीमारी मन के बेस करलक, जे कि जे वचन यशायाह अगमवक्ता से कहल रहे, ऊ पूरा होग कि ऊ अपने हे हमरे कर कमजोरी मन के ले लेलक और हमरे कर बीमार मन के उठाए लेलक। यीशु चैरो बाटे एगो बड़का भीड़ देखलक, ताले झील कर ऊ पखारी जाय कर हुकुम देलक। एगो धर्म शिक्षक यीशु ठिन आए के ओकर से कहलक, "हे गुरु, जहाँ कहो तोय जाबे, मैं तोर पीछे होए लेबू।" यीशु ओकर से कहलक, "सियार कर मंदा और आकाश के चराई मन कर खोता होएला, पर मनवा बेटा कर लगिन मुड़ी रखे के ले हो ठाव नहीं खे।" एगो और चेला ओकर से कहलक, "हे प्रभु, मोके आगे जाएक दे कि मोय मोर बाप के तोइब लोन।" यीशु ओकर से कहलक, "तोय मोर पीछे होइले और मुर्दा मन के अपने ही मुर्दा के तोपेक दे।" जे बेरा यीशु नौका ऊपरे चढ़लक तो उकर चेला मन उकर पीछे होई लेलाई। और देखा, झील में एगो ऐसन बड़का आंधी होलक कि नौका पानी कर हिलेक से ढपाए लगलक, पर यीशु सुतले रहे। ताले ऊ मन भीरे आए के उके जगालाए और कहलाए, "हे प्रभु, हमरे के बचाओ, हमरे नाश हो जाथी।" ऊ मन से कहलक, "हे थोड़े विश्वासी मन, का ले डरा था?" ताले ऊ आंधी और पानी के धमकलक और सब शांत हो गेलक। और ऊ मन अचरा होई के कहेक लगलै कि ई कैसन अबदिन है के आंधी और पानी हो एकर हुकुम मानेल। जे बेरा यीशु झील कर उ पखारी गदरेनिया मन कर देश में पहुँचलक, तो दुईगो आबदिन जेकर में दुष्टात्मा रहे कब्र स्थान से निकल के उकर से भेंट होलै। उमन इतना ताकतवर रहें कि हो उ डहर से जायके नी परत रहें। और देखा उमन चिल्लाए के कहलै, हे ईश्वर कर बेटा, हमरे के तोर से का काम? का तोय समय से आगे दुख देवेक आहिस? उकर से तनिक दुरिया ढेर सुएर मन कर एगो झुंड चरत रहे। दुष्ट आत्मा मन उकर से ई कह के विनती करलै कि अगर तोय हमरे के निकलाथिस तो सुएर कर झुंड में भेज दे। ताले यीशु दुष्ट आत्मा मन से कहलक, जावा। और उमन निकल के सुएर मन में जाए के बइस गेलै, और देखा समूचा झुंड दरिंगा किनारे से डेग के पानी में जाए के गिरलै और डूब मरलै। चरवाहा मन भाग गेलै और शहर में जाए के सब अबदिन मन के ई बात मन के सुनालै और जे अबदिन मन में दुष्ट आत्मा रहे उमन कर हाल कही सुनालै। और देखा समूचा शहर कर अबदिन मन यीशु से भेंट करे ले निकल अलै और उके देख के विनती करलै कि हमरे कर गांव से बाहरे चल जा।